पाय बर आए? हाँ, पाय बर आए, झुलाय बर आए। पाय बर आए ना? हाँ, पाय बर आए, झुलाय बर आए। ये काय नाम रखे हो का? चंद्रा भेज, चंद्रा ले। चंद्रा भेज। चंद्रा का? तीर में जाना, तीर में। वो पैसा मांग रहे थे। कहाँ बेटा? पैसा, पैसा। नोनी, ये देख लो, देबे ये ले। कौन धरे हे चिल्हा? संगवारी हो, हमन परमिला माँ यहाँ, तो परमिला माँ यहाँ चलत हे छट्ठी, तो छट्ठी बर कुछ लाहन नानचन गोलू बर, तो अपन वीडियो में बिल्कुल बने रहो। हो गया? तो फिर बोल दे शॉर्ट में करके। ए, शॉर्ट में नहीं बोल। चल, इसे कर दे, खड़ी कर दे। सगा मन से। सगा मन तो धरात हे अभी ये दे। अब ये दे धरा डरिस सगा मन हा। अब धरा डरिस हे कनेती एती गिंजरही फिरही। अउ खाना वो खाही, अउ रामायण ला बैठे बर, देखे बर, बैठे सुने बर। रामायण वाले मन कहाँ पहुँचिस? हम कहाँ पहुँचे? तुमन फोन वाले जानहू तो हम का जानबो? तुही मन फोन ला लगात हो, सुनत हो। अउ समधी मन तो जाही रामायण देख के। ऐसे जान नहीं देन का। ऐसे जान नहीं देन। कोन हे गा? चाचा हरे। मोर को तो ना देना यार, मैं पाहूँ तो, अरे। ओतिल देखा। इतिल देख। देखना बेटा, सगा आहे तेला ते। वो देखना जी। के झन, कतका झन सगा आहे, के झन। देखना था, इतिल। भारी भयंकर खुश है आज, विचित्र। सुभाष से खुश है। विनोद चाचा बेटा। कता लही ओकर गाँव। माँ, आ तो। आ ना, ये करा। चला पा। हाँ, पाय बर आए, झुलाय बर आए। पाय बर आए ना? हाँ, पाय बर आए, झुलाय बर आए। ये काय नाम रखे हो का? काय नाम हुआ? आए? ते लेके बता ना। काय? मैं तो ट्रक का देता हूँ, काय, काय? ट्रक? ट्रक। ट्रक? ट्रक। ये दुर्गा है, दुर्गा। अलग टाइप के, एकदम यूनिक टाइप के नाम है क्या? ये दुर्गा बताही का नाम? दुर्गा बता। क्या नाम है? हाँ, ये लाते हैं। धीरे धीरे सीखूँ महूँ। समर के नाम ला नहीं आत रही, सब नहीं आती। आज वीडियो दो तीन बार देखे लगी। क्या बोली? त्रयक्ष, ठीक। त्रयक्ष, है ना? त्रयक्ष। ठीक, एक नंबर। अदे दादी। पंचांग में तो ही नाम निकली। रखे हैं। त्र से। हाँ। त्रा से निकलथे कि। ओ। आज यही मोर संगवारी मन के अतका मया दुलार करके मोर घर पहुंची, बहुत खुश हूँ। ठीक, ठीक। मैं तो आहूँ, मोर तो कंफर्म रही, लेकिन ये मन अचानक दिखिस होही तो अलग ही टाइप के लगिस होही, है नी? मोला यकीन नहीं आत रहिस ते आज यही। हाँ। फिर मस्त मया दुलार से। अब सोनिया भी आ रही थी, बढ़िया, तबीयत मोर मन ला बढ़िया पूरा कर देवा के। एको कार्यक्रम में नहीं पहुँचे रहे। हाँ। अब तुमन हमर कार्यक्रम में आहू, आहू, हमन नहीं आबन त, है नी? हाँ। चाहे शादी रहा, चाहे छट्ठी रहा, हाँ, दोनों जगह पहुँचे हो तो। पहुँचे हो, गे हो, मोरो किस्मत रही। हाँ। दादा बोले। बोला दादा के, दादा के। ओकरो कर नहीं जाए, ओकरो कर, खाली दादा। दादा। उसका बड़ा भैया। हाँ, बड़े भैया। एला हमन लेगत हन ना। ए। हैं? हमन लेगत हन। ए दे, ए दे, फोटो, चल। हाँ, आवत हूँ मोर बहिनी। कैसन शांत करी बहिनी। बाबू। कइसन सांझ करे छिया? तेने आथे, तेने तोर बहिनी नी आहे का, तोर बहिनी नी आहे का कथे? हम तो सुबह के 10 बजे, 11 बजे तैयार खड़े हन। त कामे आहा छे? ऑटो को लगा के आथन लेते दोनों महतारी बेटी बर अभी। का करबो? हाँ या, त फोन घलो नी लगा छे। फोन अब बेरा नहीं है, कोई नहीं आ सकन कि भाटो। तन में कि तो भाई के दादा कोन ला बलाबो इसे के ना। मोर बहिनी अभी पहुंचत हे संगवारी हो, बहिनी के रहा ला अब्बड़ देखात रही। लगातार सगा मन आत जात हे संगवारी हो, और मैं स्वागत सत्कार करे हों बैठे बैठे। आओ, आओ, आओ। आओ, आओ। कैसे लगिस आप मन ला? हाँ, बहुत अच्छा लगिस, पहली बार आऊँ। देख लो रे भाई। इधर से मैं दो घाव मिल गया, फिर भी नहीं, मुंह काला बांध के आज मौसम। नहीं रे भैया, हम तो गरीब आदमी कद खुद खड़े रहथन, कौन गरीब आदमी की कोनो पूछे घलो नहीं गा। अभी शूटिंग में भी आ रही थी, मुंह काला बांध रही थी, उतना ध्यान नहीं दे पकड़ता है मैं यहाँ। सुनो सर। मैं समझ गया हूँ, ई छोई से करके। मैं आप मन ला कुछ बोलना चाहत हूँ संगवारी हो, आप मन हमेशा एनी टाइम माइंड में तुम्हारे रहिथे कि वाकई में यार वीडियो के पीछे में कौन है, वीडियो के पीछे में कौन है। मैं बताऊँ, ज्यादा दिमाग मत दौड़ाहू, कोई मतलब नहीं है, सही बता दो। काबर पता नहीं एकर शकल कब दिखी, जब दिखाई तब दिखाई, बाकी सोचे की जरूरत नहीं है। कैसे दाऊ? हाँ, हाँ। मैं बता तो, मतलब कतनो झन एकदम ना क्यूरियस नहीं रहिथे, और सोचत रहिथे कि कौन हुई ऐसे ही। ओकर बेटा रहिथे, लेकिन शकल देखना चाहते हैं, बाकी पता नहीं काबर नहीं दिखाए थे। कैसे दोस्त? हाँ। सुन। वो तो राज के बात है, राज वही दिन खुलही जेन दिन शकल देखाहूँ। तो सुन ना, तो कोई पूछथे कि नहीं पूछे, कोनो को तन जाता तो? कैसे? हाँ, जैसे खैरागढ़ चले गए। हाँ। तो कोई पूछथे कि नहीं पूछे, अरे तुम देखे हो ऐसे कि? नहीं, नहीं, मोला कोई नहीं जाने मतलब रे देखे भैया। नहीं है, मतलब, हाँ। क्या है तो? नहीं, नहीं, मतलब ना संगवारी, तुमन इकर बाजू में भी रहू नहीं, आप मतलब पता नहीं चले, अरे ये दे फेमस चैनल के यहाँ मैनेजर हरे ऐसे करके। सही तो कहा तुम। कोई नहीं जान तीर तखार वाले मन अभी अभी जाने के चालू करत हे। अलग बात है। हाँ। बाकी जैसे अपन क्षेत्र होगे, जैसे हमरे यहाँ छट्ठी कार्यक्रम में अगर आज ही नहीं, हाँ। नहीं, नहीं, कोनो नहीं जाने। फिलहाल नहीं है, मान ले एक बात है रे, तो छट्ठी कार्यक्रम में आज ही, तो अगर सगा सोदर मन आही नहीं, मतलब उतना जल्दी से नहीं पहचान पाए। कैसे दाऊ? नहीं, नहीं, कोनो नहीं जाने। फ्रेम में दिखना जरूरी है। हाँ। और फ्रेम में बहुत जल्द आही। आवत हन। हाँ, एक अलग ही कैरेक्टर लेके। अलग ही कैरेक्टर लेके। एकर एक इंटरव्यू भी आ रही है, डिलीट हो गया था। मितान के चैनल में। हाँ, लेडीज ने हाँ, मितान के चैनल में इंटरव्यू आप मतलब जो देखे और मिले संगवारी जाके देख लूँ, मतलब नहीं। आगे है। कहाँ आएगा? आगे, आगे, मैं तो मना करे ना। मैं तो बता दिया। मोर मितान यूट्यूब चैनल लिखू परमिला यादव ऐसे करके देखे बर मिल जी कैमरामैन के साथ। मैं हाँ गजपाल की वीडियो में आया हूँ इंटरव्यू। अच्छा। सबसे पहले यारिस ने हमारे तो दिखाया। ठीक, ठीक। बहुत जगह आगे है, लेकिन अगर आप मन नोटिस करे हो तो ठीक, नहीं करे हो तो तब बोल ठीक। भाई, मतलब पीछे मत छोड़ो ना। नहीं भाई, वैसे कुछ करते नहीं।